तो जय जोहार संगवारी हो, भाई बहन के पावन पर्व म आप मन ला बहुत बहुत शुभकामना और बहुत बहुत बधाई। और मैं हा एथी बर अभी सुबह सुबह से व्यस्त हो गए हूँ, काबर के मोरो भाई मन आही भाई दूज खाए ला। तो आप मन बिल्कुल ब्लॉग वीडियो में बने रहिहो, बहुत ज़्यादा मैं व्यस्त हूँ। ए हा हो गई तैयार आए बर, जेन हा बार बार एथी बर झांके लावत हवय। बर मैं बनाने वाला हूँ अभी टमाटर के झोझो और भजिया बनाने वाला हूँ। और संगवारी हो, एथी बर बनाहूँ वही ला। एथी बर मस्त, एथी बर बन गई है मोर खीर हा। और आप मन ना बिल्कुल ब्लॉग वीडियो में आज के बने रहो। अउ संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता हवय कि तिहार बार कितना ज़्यादा बूता ह हो जाथे, बहुत ज़्यादा बूता ह हो जाथे, तेर नाम से महूँ ह एती जल्दी जल्दी काम बूता ला करत हवं। अउ वैसे भी मोला टाइम हो गे रहिस हवय। अउ संगवारी हो, एथी बर मोर सब्जी ह बनत रहिस हवय, गैस हो गए खत्म, जेखर ले मोला बहुत ज़्यादा होवत हे समस्या। हेलो। ये रे, गैस ला। ये का खा रही है कि? ओ नोनी। कौन नोनी? कौन दे इस पैसा ला? ले, हाँ। चालू रहिस हे, बंद कर। ले फोन मारे। हाँ। ले फोन मारे। कतका पैसा दे? हाँ? भजिया बनई ह चालू हो गए संगवारी हो। अभी पूड़ी ला नहीं बनाए हवं, और भजिया जादा कन ला नहीं बनाए। केला तर गिर गिसे। लइका ल दे। लइका ल दे। कै बज गिस होही अभी? 12। हाँ। 12:30 हो गे होही। अउ मैं मस्त तैयार हो गे हवं, अउ भाई मन के इंतजार करत हवं, लेकिन उमन अभी नहीं आए हवय। कै बजे आही तेन, 2 ह बज गए। वो अभी बजत हवय, कै बजत हे? 4 बज के 3 मिनट होवत हवय, इमन अभी आइन हवय। अउ दिन भर के मैं हा भूख मरे हवं। अउ ये दे मोर नाना भाई टिचल्ली ह, एहू ह भीचे आइस हवय। अभी मन ला मैं हा खाना देहूँ। का कथे वो पंडरिया के ऊपर। एथी बर अपन भाई मन ला अभी मैं हा देवत हवं खीर पूड़ी बनाए हवं तेन ला, ओकर बाद फिर मैं हा आरती करहूँ। तो जय जोहार संगवारी हो, जेन मन मोर वीडियो ला पहली बार देखत हव, मन बिल्कुल मोर चैनल ला सब्सक्राइब कर ले हव। अउ संगवारी हो, जैसे कि आप मन ला आज पता हवय कि भाई दूज हरे, अउ पूरा वीडियो हमर रहिस हवय भाई दूज के, अउ मोर भाई मन आए रहिन हवय, अउ आए के बाद म मोर भाई मन ह खाना वाना खा के चल घला दिन, अउ अभी बज गे संगवारी हो, आप मन देख सकत ह 7:30, जेन ह आप मन ला दिखत हवय। अउ ओखर बाद म आप मन ला हम दिखाना चाहत हन कि मोर भाई मन ह, मोला दो झन भाई आए रहिस हवय, जेखर एक झन के वीडियो आप मन ला देखे बर मिलिस हवय, अउ एक झन के वीडियो ल नहीं बनाए पाए हव। तो भाई मन ह मोर दिए हवय मोला सप्रेम भेंट, यानी कि भाई बहन के प्यार म संगवारी हो, उमन मोला दिए हवय साड़ी। तो आप मन ला मैं ह दिखाने वाला हूँ, तो बिल्कुल आप मन अउ मोला मिले हेवय संगवारी हो दो ठन साड़ी, एक नहीं दो दो मिले हेवय, काबर के दोनों भाई मन आए रहिन हेवय, तो आप मन ला मैं हा दिखावत हूँ खोल के। ये दे, इति जूम करना मैं दे। हाँ, तो पहला साड़ी तो मोर ये रहिस हे संगवारी हो, जेन ह एकदम मटमैला कलर में मस्त लगत हेवय। थोड़किन ही ढलाना भाई। और संगवारी हो, ये कलर है ना, ये है ना डेली वेयर के लिए बहुत ही अच्छा हेवय, डेली वेयर में भी। और गाँव घला हम पहिर के जा सकत हन, लेकिन ये कलर है ना मोला बिल्कुल भी पसंद नहीं है, काबर के ये कलर के मैं हा खुद हवं। आप मन देख सकत हव, ये दे कलर ह मोर सांवली हे, तेन नाम से कलर ह मोला पसंद नहीं, लेकिन भाई ह दिए हे ना, तो बहुत अच्छा हेवय, अउ अच्छा लगत हे घला। अउ दूसरा साड़ी आप मन ला दिखाहूँ, ये वाले, ये दे, ये ह मोर दूसरा साड़ी हरे। एहू ह डेली वियर के लिए मस्त हवय, मस्त कपड़ा में हवय घला, एकदम से पतला कपड़ा में हे। अउ ना बहुत अच्छा लगे, ये कपड़ा के फैब्रिक है ना, बहुत अच्छा लगत हे। आप मन ला कइसने दिखत हे मोबाइल में, कइसने टाइप के आवत हे, आप भी मन बताहा, लेकिन ना ये है ना मस्त हेवय अउ लाइट कलर में हे। अउ ये कलर ह मोला पसंद हेवय अउ मैं कलर में बहुत कन साड़ी भी पहनथव, मतलब लाइट कलर के साड़ी मैं ज़्यादा पहनथव, लेकिन वही में से एक कलर ये ह भी हे जेन ह अच्छा लगिस हेवय। तो बहुत बहुत धन्यवाद मोर दोनों झन भाई मन ला, जेन ह मोला साड़ी दिए हे, काबर के ओमा तीजा में भी दिए रहे हे अउ अभी भी दे हवा, तेन नाम से। अउ संगवारी हो, ऐसे बस नहीं है कि मैं ह बस अपन भाई मन मिले गिफ्ट लिए हवं, अब मोर भाई बस मन मोला दिए हे वाले बात नहीं है, महू दिए हवं अपन भाई मन ला, लेकिन ओकर वीडियो मैं नहीं बना पाए हवं। तो चलो फिर, तो संगवारी हो, मोर भाई मन के दिए हुए साड़ी ह आप मन ला कैसे लगिस हे, आप मन बिल्कुल बताहव, मोला तो बहुत अच्छा लगिस हवय। अउ संगवारी हो, आप मन ला हमन ह कल नया वीडियो मिलबो, तो आप मन बिल्कुल मोर चैनल ला सब्सक्राइब कर ले, जे अच्छा लगही तो लाइक कर लेहा। तो चलो फिर आप मन ला हम कल नया ब्लॉग वीडियो में मिलबो।